में रही सुहागन तारा खेल हमरा सुहागिन ओकरा काहे के पड़े तो गई गई लड़की तो हम हाथ ना उठावे के चाही काहे से कि ई जे हाथ उठौलू है तोहार इज्जत बा तो इको इज्जत बा। छोड़ हमारा हाथ। सुना है मैडम ई जो ट्रक लेके चलता है अगर हथवा हमरा हथवा से छुड़ा दे हम आंख बंद करके बैठ जाइए फिर मैं जूता मारे जरा सच्चा जब मुझको फार के आओ का और हम लोग की गाड़ी में आओगा और जो तू कोने के सूरज में हमारा हाथ पकड़ ले सा और तुमरा के बताओ टानी रमन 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 अरे संध्या काम होई बा अरे कुछ बताइबू वो सूरज आज ना पता ना रमन बाबू वो सूरजवा कौड़ी के कपड़े धोए वाला आज मैडम के बेइज्जती कइला था जो नहीं कह के कहला था बात सही बा। हां रमन सही है अगर तू हमरा से सच्चा प्यार करेला तो ओकरा के ऐसन सबक सिखावा कि जिंदगी में तू ऐसन गलती करेगे कबो हिम्मत न कर सके। ओकरे इतना हिम्मत कि हमरा प्यार बा ए राम का दूसरा में का तो जोड़िया कब कमाई तोरा के बुट्टी बुट्टी काट के दरिया में ना फेंक देनी तो हमरो ना तो यार तो जोड़िया कब कमाई इंडिया वाला अरे रमन बाबू हम बानी नु तू टेंशन ना ला। अरे टेंशन ना ले टेंशन ना ले प्यार पे हाथ ना टेंशन ना ले। अरे रमन बाबू हमने के यही सब काम करे खातिर न बानी जाई जा हम ओकरा खा के आवत ठीक बा काली अपना आदमी के साथ साथ संध्या के भी लेके जो ताकि ओकर मौत का तमाशा खुद देख सके लेके जाओ ठीक बा चलो मैडम सेरा भैया के देखो हम ओके देख ले ठीक बा तू जा सारे दू कौड़ी के रानी में गई ना आप तो ये रानी में गई वो बड़ घर के लड़की के रहता रहा ये एक कौड़ी का अमीर गंवार है और ये हम लोग को बताने उई में कितना जानी पानी मुझे रात में मैंने की मैंने गाँव में की अभी सब तुम्हारा गरीब है की अमीर है अरे हमरा के कुछ बताई आखिर भाई रखा बताओ